नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव, हॉट एक्ट्रेस अक्षरा सिंह और बैड बॉय बादशाह के बारे में, जिनकर बहुत ही अवेटेड मोस्ट पॉपुलर गाना पानी पानी भोजपुरी वर्जन के टीज़र आ चुकल बा और जौन दर्शक लोगन के प्यार मिल रहल बा वो कहे वाला ना बा। जी हाँ, आप लोग जाके सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर देख सकतानी। लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दे। हम का कमाल के टीज़र रिलीज भइल बा। लाग रहल बा कि ई गाना पर बहुत ज़्यादा मेहनत कल गई बा, स्पेशली वीडियो पर। जी हाँ, ऑडियो तो अभी ना सुनी, लेकिन वीडियो के जितना झलकी देख लेनी ऐसे लाग रहल बा कि बहुत ही ज़्यादा मेहनत कल गई बा ई गाना के वीडियो के ऊपर। बादशाह भी आप लोगन के नजर आई हैं, खेसारी जी तो नजर अबे करिए, साथ में उनकर हॉट जोड़ी अक्षरा सिंह जी भी नजर आई हैं। तो तैयार रही आप लोग 9 तारीख के, यानी कि 9 दिसंबर के फुल वीडियो सॉन्ग आ रहल बा। 3 दिन बा आप सबके पास। तब तक ई जोन टीज़र बा एके मिलियंस में व्यू पहुंचा दी। जी हाँ, मिलियंस में एक व्यू जाए दी, वो कुछ घंटा के अंदर ही जाए के चाहिए, ना कि 3 दिन में 1 मिलियन करी। अभी कुछ देर में इतना ज़्यादा शेयर करिए कि इतना ज़्यादा फैलाई कि 1 मिलियन व्यू एकर कंप्लीट हो जाओ कम से कम समय में। बाकी 3 दिन के अंदर कितना ज़्यादा व्यू मिला था वो देखल जाई। और ओकरा बाद 9 तारीख के, अभी टाइमिंग ना बताओ गया बा, 7 बजे रिलीज हुई कि 11 बजे, अगर टाइमिंग पता चल जाता तो आप लोगन के हम बता देता। नहीं, फिलहाल अभी टीज़र के प्यार दी और 9 तारीख के फुल वीडियो के प्यार देवल जाई। तो आप लोगन के टीज़र कैसा लगल कमेंट बॉक्स में बताइए। खबर पसंद आयल बता लाइक करी, शेयर करी, चैनल के सब्सक्राइब जरूर कर दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।